तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर घर चुरमाटी नहीं है, रिहिस हवय कुछ दिन, एक साल पहले, नहीं, नहीं, सॉरी, 2 साल पहली, तेकर वीडियो ला डालत हन। अउ साहू परिवार में कैसे कैसे चुरमाटी अउ शादी वगैरह होही, तेला वीडियो नेक्स्ट नेक्स्ट आ जाही, रिसेप्शन के भी और, का बोलथे यार, हाँ, हल्दी के घलो। त संगवारी हो, वीडियो ला देखे बर झन भुलाहू, मतलब वीडियो देखे के मतलब इही वीडियो में हवय पीछे तरफ। अभी वॉइस ओवर चली हमर मन के, और बिल्कुल टुनुन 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 टुन टुन अलग अलग प्रकार के रसम है, तेला हमन आप मन ला दिखाबो। कैसे वो? हो। कैसे? खावत हे त काला हाव बोल डरही। तो चलो संगवारी हो, वन, टू, थ्री। तो संगवारी हो, देख सकथो, का बोलथे, पांचों झन के फोटो खिंचवाहन का। हाँ, पूजा ल उसल के फोटो खिंचवाहन संगवारी हो, सबो कोई माई पिला, दाई बहिनी और भाई मन हा। ओकर बाद संगवारी हो, हमर घर के चुरमाटी जाए के तैयारी। चुरमाटी जाए के तैयारी हो गे, जेमा रोटी, पड़ा, बुड़ी, गोल गोल मुठिया। मुठिया, गोबर के घलो मुठिया बनाथे हो? हाँ। काबर बनाथे गोबर के मुठिया? नहीं जानो। बाजा चालू हो जाए, बाजा बजाही। बाजा बजाए वाले संगवारी हो, हमर बड़े मम्मी हरे, मतलब हमर दाई के ओखर बहिनी। अउ ये संगवारी हो आगू पाछू ल बजात जाथे हमर माँ हरे, जैसे कि आप मन देखे हो, यहू आगू ल बजात रहिस, अब पाछू ल बजाही संगवारी हो। आगू ल देथे, पीछू डाहन बजाथे। आगू ल देथे, पाछू ल बजाथे संगवारी हो। ये आप मन के हान होथे रसम धुन नहीं होथे, तेला कमेंट करके जरूर बताहू। और ये संगवारी हो हमर मौसी हरे, जे आप मन देखे हो, आज आए रहिस हवय। और एकर डांस भी आप मन ला देखे बर मिली संगवारी हो, लास्ट तक बने रहू। ये चाची हरे, जेकर शादी एदे इकरे घर होइस, एदे इकर शादी जेकर घर होइस हे, ओ प्रिया के। बड़ी माँ। और ये बड़े माँ संगवारी हो, देख सकथो। चला जल्दी आओ, वॉइस ओवर करबे। और ओकर बाद संगवारी हो, सब कोई मतलब निकले बर तैयार हो गए चुरमाटी। और देख सकथो, ये मन जुगुर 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 नाचत हे रे। ओकर बाद संगवारी हो, देख सकथो, मतलब कि सब कोई एकर संगवारी मन हरे। ओकर बाद संगवारी हो, मतलब नाचते हवय गा, मतलब एला मैं अब्बड़ स्पीड में कर दे हूँ, काबर कि संगवारी हो, अब्बड़ देर ले नाचते तो तुमन बोर हो जाहू, ऐसे करके मैं एकदम स्पीड में, मतलब लगभग 10 गुना स्पीड में रखे हूँ, ताकि फुन फुन निकल जाए पूरा जिंदगी। अउ एते देखो, लइका मन, त्रिशा मन नाचत हे, ढेरी ढेरा हो गे। अउ ये मन ह संगवारी हमर स्कूल जगह हरे, अउ ये मन नाचते नाचत, नाचते नाचत पता नहीं कहाँ निकल गए ये मन ह। ओकर बाद जस्ट संगवारी हो, अब हमन आ गेन चुलमाटी मेरन, जे मेर हमर दीदी जीजा मन ह, सब कोई ह चुलमाटी करिसे। ओकर बाद ये चुलमाटी ला अपन देख ही सकथो, ये हरे चुलमाटी के वीडियो संगवारी हो। ओकर बाद चुलमाटी करत करत चुलमाटी होइसे, अउ यहाँ पास सब कोई चुलमाटी करत रहिस हवय। ओकर बाद एक खनथे ना वो, के जग ले करथे चुलमाटी ला? दो। दो। काबर दो जग ले करथे? एक झन डौकी बर, एक ठन डौका बर, पति पत्नी बर। नियम है। अच्छा, नियम में दो जग ले करे, नहीं तो कुछ एक जग ला खने नहीं, एक जग ला होम जग बर देथे। ऐसे मम्मी जी के कहना है संगवारी हो। और ओकर बाद हमन आ जथन सीधा, नहीं अभी तो खनते हवय, मतलब एक बार खनथे, ओकर बाद वो जो बाकी सब लेगे सात घाव खनथे। सात घाव खनथे ना, मतलब सात घाव खनथे, ओकर बाद ये कर देथे। ओकर बाद ये मतलब पूरा सब कोई ढेढ़ी ढेढ़ा मिला के सब कोई एक साथ खनथे संगवारी हो। ओकर बाद ये गाना चल रहिसे मेरन, तोला माटी कोड़े ला नहीं आवे गा भाटो। धीरे धीरे। ए धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। आना गा, वॉइस ओवर करना गा। अब दूल्हा डौका वॉइस ओवर करने वाला है संगवारी हो। चल गा, कर गा। तो मैं ह चुरमाटी में दिखबे नहीं करत हूँ संगवारी हो, मैं कहाँ चल दे हूँ, मोला खुद पता नहीं है। संगवारी हो, नाचे बर आवत हे। लेकिन मैं ह ना संगवारी हो, सब झन बोलथे ना कि चुरमाटी में मतलब कोनो डहान नहीं जाए, घरे में रहिथे ऐसे करके, लेकिन मैं निकल के आ गे रहूँ संगवारी हो नाचे बर। मतलब बहुत मजा आइसे नाचे में, एकदम सीरियस घलो आए रहिस हवय। ये भाई मन स्कूल तक गे रहे हूँ पूरा, मतलब स्कूल तक नहीं, स्कूल के बाहर घलो रहे हे। देखो आप मन ला दिखात हो मैं हा। तो ये संगवारी हो उठ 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 के नाचे हवय। ए मन ह संगवारी हो रानू दीदी हे और मामी मन हे, खुशी हवय, मौसी हवय, मोनिका हे और भले ही जगह नाचे हूँ मैं, हाँ, लेकिन वहाँ तक हाँ, सबो कोई हवय संगवारी हो, पूरा फैमिली आप मन वीडियो में देखे हो। और ये जुगुर जुगुर सब कोई बस एक ही स्टेप आथे, तइसे लगथे जुगुर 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 जुगुर। ये इहे वाला गाना हरे, वो का कहिथे ते वाला गाना। तोला माटी कोड़े मोर बने दे न राज, नहीं। वो दुही गाना हरे, ऐसे रूम झुन पैरी करत रहा। वाह, वाह दे। चल देखथन कौन से गाना है। हाँ। चैलेंज, चल नहीं होई तो। नो, वो वाला नहीं रहिस, दूसरा वाला रहिस। तहूँ आ जा, तहूँ कुछ बोल ले। यहाँ पास सावधानी संगवारी हो। यहूत नहीं है ता। ए दे, माँ नाचत हे। चुरमाटी हरे, चुरमाटी के। ये चुरमाटी संगवारी, बड़े मम्मी घलो नाचे चालू हो गए। मतलब एमे सब कोई नाचे के चालू हो गए संगवारी हो। एमे ना मतलब मैं नाचहूँ ते एमे फुल चुरमाटी चलत रहिस हे, आय? अहिला किथे ना नचई। हाँ। अहिला किथे नचई। नचई। मैं जानबे नहीं करत रहे हूँ, देख ना। एमे हर संगवारी हो इतना मस्त नाचत हे। ओ my God. Oh my God, ऐसा नाच रही है। सब एक नंबर नाचत चलत गा। तो संगवारी हो, एमे चलत हे पंथी गीत संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, फुल पंथी नृत्य चलत हवय। सन्ना ना नन्ना मुन्ना हो ललना। बोड़ी गांव में घलो हमन मस्त डांस करेन संगवारी हो पंथी नृत्य में। ओकर बाद आथे चुलमाटी, जेमे चुलमाटी नृत्य होवत हे संगवारी हो। आई चुलमाटी नृत्य कथों। यहाँ पास संगवारी हो सेकंड वाला चुलमाटी हरे। मोर नाक में काबर नाक पोछत? नाक में नहीं करत हूँ, ऐसे थोड़ा खजवात करत हूँ, नाक काला पोत दो। पूरा गा के वीडियो आज तो। तो संगवारी हो, आप मन ह देख सकथो एती का होत हे। यहाँ पास संगवारी हो चुलमाटी होत हे, मतलब कि बहुत पुराना वीडियो हरे, लगभग 2 साल हो गए, ओकर बाद डलावत हे संगवारी हो, काबर कि हमन ला समय नहीं मिले रहिस हे। त ओकर बाद संगवारी हो जैसे ही चुलमाटी होत हे, ओकर बाद फिर से हमन ह नाचे के चालू कर देथन संगवारी हो। नमक ला चाटत। हंसी नहीं आए, नमक ला चाटत। ओकर बाद संगवारी हो देख सकथो फोटो वोटो शूट होइस, ओकर बाद फटाक से तहाने निकले के चालू कर देन हमन ह। ओकर बाद संगवारी हो देखो यहाँ पास फिर काय, गोबर के मुठिया और पिसान के मुठिया ला फिर से का करिस हवय। ओकर बाद संगवारी हो मोला तो पता नहीं, वैसे चुलमाटी जब मोर बिहाव होही तब पता चलही कि एक्चुअल में का होथे। वैसे तो बाहर निकलना नहीं रहय अउ हमला देना लेना नहीं रहय। इही मन जाने काय काय करत रथे मन ह चुलमाटी में। काय काय करथो वो? हम तो संघरे नहीं हन शादी के बाद। अब संघरबे ना त ककरो इहे घर। बुआ शादी में जाहूँ। काल आगे आज। अच्छा, वही आए हे ते तो बुआ है? मोर चाचा है, आ रही। ओकर बाद संगवारी देख सकथो आप मन ह, फिर से सब्बो कोई नाचे वाचे के चालू हो गए। ए देख खीरस ला, ए देखो बोहो हे वो। देख खीरस ला बोहे हवय। ओकर बाद एमेरन डागेश ला बोहे हवय। ये देख ते बोहे हवय ते ना। देख बने। मोरो पेट गुरगुरात किसे। सब ला टट्टी होत हे। ओके, देख लो, ओकर बाद संगवारी हो, पूरा एकर मन के दोस्त जैसे पाए तैसे सब नचई चलत रहिस हे। ओकर बाद जैसे होइस, नाचत हे ते। हाँ, एक झन भाई ह नाचत तेका डेथ हो गई संगवारी हो। ओकर बाद फिर से उनकर मन के नौहई से हल्दी चालू, इच में कैसे हल्दी चालू हो गई हो? हाँ, तो नहीं है, हाँ, चुरमाटी के तेल हरे। अच्छा, ये तेल हरे ना? हाँ, सुबह कन के ये माय। तेल हरे, सुबह कन के मायन हल्दी हरे। हाँ। ओकर बाद संगवारी हो, आप मन देख सकथो, इकर मन के हल्दी चालू हो गई। हल्दी ये धुन तेल हे? तेल। तेल में तेल चढ़ाथे धुन हल्दी लगाथे? हल्दी। काबर हल्दी लगा? 4 दिन नहीं होगी। दो पाइप चल गया, काबर हल्दी लगाथे? हल्दी लगाथे ना। देख, आजकल दिन तेल में त काबर हल्दी लगाथे? तेल है किथे, और मैं ना किथे। तेल में। तो हल्दी काबर लगाथे तेल में? तेल लगाना चाहिए। तो दोनों मिक्स करके लगाथे रे। अच्छा, दोनों मिक्स करके लगाथे। और हल्दी में पानी हल्दी लगाथे। हाँ। का पता, हाँ, हाँ, करत हस। पानी भी संगवारी हो, हैं? पानी भी डालथे, तेल भी। ओकर बाद संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में आप मन ला हल्दी के वीडियो देखे बर मिलही। तो चलिए संगवारी हो, आगे बढ़ते हैं। तो नेक्स्ट वीडियो आप मन ला नेक्स्ट डे को देखे बर मिलही। तो फिर आज डाल दूँ संगवारी हो, हल्दी की वीडियो डागेश प्रिया चैनल में। आयु स्वाहा।